परसों शामी केह् होआ, अस रुट्टी लगे खान ते रुट्टी खंदे-खंदे मेरी घरै आह्ली कन्नै तू-तू मैं-मैं होई। तू-तू मैं-मैं होई, मिगी खुंदक चढ़ी, में प्लेट-शलेट कीती पिच्छे, महा में निं खानी रुट्टी। ते में लैती रजाई ते मुड़ा बड़ी गेआ रजाइयै। सवेरे जाना हा दफ्तर, में सवेरे उट्ठेआ, न्हाता-धोता, फ्रैश होएआ, त्यार होएआ, मी निं बलाया कुसै ते ना में चाह् पीती ते ना में खाद्धी न्हारी, में चली गेआ दफ्तरै गी। दफ्तरा 3:30 बजे कीती छुट्टी, मिगी भुक्ख बी लग्गी दी, महा केह् करां? में चली गेआ बजार, बजारा कुलचे खाद्धे दो, कुलचे खाइयै में आई गेआ घरै ते मूंह इ'यां गै बनाई रक्खेआ जि'यां राती दी में रुट्टी खाद्धी दी गै निं, किश बी निं खाद्धे दा। घर आया ते घर आह्ले लेई पे पुच्छन, "महाराज, पाई देचै रुट्टी, पाई देचै रुट्टी?" महा में निं खानी रुट्टी ते ना मिगी भुक्ख ते ना मिगी दुखी तंग करेओ, में अग्गें बड़ा दुखी। चली गे घर आह्ले अंदर ते में बेहियै-बेहियै फोन लेई पेआ चलान। फोन चलांदे-चलांदे मेरी नजर पेई उप्पर पक्खे पर। ते ओह् पक्खे पर में दिक्खेआ, पक्खे दी पक्खियें पर केईं जमाने दी धूड़ जम्मी दी, कुसै साफ बी निं कीते दा उसी। महा चल मित्तरा, अज्ज तेरी गै गति करने आं। में अंदरा स्टूल लाया, स्टूल लाया थल्ले, स्टूला पर चढ़ेआ ते जि'यां पक्खे गी हत्थ पाया ते लाड़ी रौला पाई करलाई, "ओ लोको बचाओ, लोको बचाओ।" में फटाफट थल्ले उतरेआ, स्टूल पिच्छे कीता, महा ओ भलिये लोके केह् होई गेआ, की रौला पाए दे? कैह्ली म्हल्ला किट्ठा लगी करन? आखन लगी, "लड़ाइयां ते निक्की-निक्कियां सारें दे घर होंदियां, तो ते फाह् गै लगी पे लग्गन।"